भारी गर्मी रे, कोनो तरफ एक निकल भी नहीं सकस। कहाँ गे हे, दिखत नहीं हे। कहाँ हस वो? बाहर निकल त। क्या हो गया? जा मोर बर भात निकालबे, जोर से भूख लगत हे। खाना तो पूरा खतम हो गया, खाना बचा ही नहीं। अरे का करँव मैं तोर, अत्ते टाइम तक ते करत का रहिस? बना के रखना चाहिए रहिस ना तोला। जा अभी बना। जाओ ना दुकान से कुछ खा लो ना, मैं अभी रील बना रही हूँ। अरे मैं बस थोड़ी हँव, बाबू भी तो कुछ नहीं खाए हे, ओकरो बर तो बनाए बर लगही ना। जा जल्दी दूनों झन बर रोटी बना दे। जा त रे देख के आबे, अउ कतेक टाइम लगही रे? अभी तक एक ठो रोटी नहीं बने। हाँ रुक, देख के आत हँव। का करत हे? अउ कतेक टाइम लगही वो? अभी तक तोर एक ठो रोटी नहीं बने हे। काम, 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 काम। परेशान हो गई मैं काम कर करके। नौकरानी बना के रख दिए हो तुम लोग मेरे को। तुम सब घर वाले मिलके मेरा जीना हराम कर दिए हो। का करत हे दोनों झन मन अभी तक? अलग से तुम्हारे पापा मेरे को परेशान करके रख दिए हैं। आ, देखो तो रोटी। बन गे रोटी वो, दे खाहूँ। ले खा रोटी। दादा।